के दिन नमनतनिया कहाँ चल गइल बा। रामखिलाना में जाके 2 किलो के मुर्गा लिए छर मरर का के बनैती दम फरफरा के एकदम ततरा के एकदम हड्डी करन मरर का के खइती पता नहीं कहाँ चल गइल बा। हैं कुछ बुझाते नहीं के हैं का भी जोरा है केने गइल बा रे कुछ बुझाते नहीं के का भाई रे काहे बा नासा के दिन रात बैठल चलन के पार्क में डीजे लगा बा पता नहीं नतनिया हमर कहाँ चल गइल बा कुछ बुझाते नहीं के रे आज अले तो आए बाद में चला उनका नाच उच के आवल चला कमर टूट जाईता रे ना टूटी ला चला ना हम बताम चला के झुकल रही कैसे नाचे अरे धीरे धीरे हिलै ह चल चल के चल धीरे धीरे नचबे नु और धीरे धीरे नाचिए धीरे धीरे गाना धीरे धीरे बजाइए गाना चलो ठीक बा चलो डीजे लागल बा बड़का अच्छा गाना बजियो चल बजाओ क्या नाचा तारा मर्द न बढ़िया नाचा हमरा नहीं हो तो खाली बड़ा इंजन खा पीछे की कौन नाचा गया तो तू बढ़िया से तारा हम खा नचते ना अच्छा बढ़िया से नाचा मर्द तो नाचा सब मजा किरकिरी खराब कर देला डाले छोड़ देला हो अरे उठा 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 नाचे को कितना अच्छा लियो सिखावत ना का स्टेप अच्छा चलो मुंड में पोज में तो उतना नहीं खमार दवा तू पोज में नाच दम पूरा कैसे बराती में नागिन धुन पर नचित रहा उसे नाचो हां बरातिया में तो ना नचित रहता ऐसे चल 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 के बजा ले बजा ना काय है नाना जी तुम ऐसे हैं हां तो कहां चले ढूंढ डाले हम क्या करी कैसे खोजे भाई हां तो क्या करी हम कब से खोले तू कना कहां रहता मर्द मुर्गा का भोज ना खेबो चलो नाचे निकली कारे मुझे से हमरा नाना के लिए के दीवाना भाई है कहां से आ गइल कहां से आ गइल हम ए कक्का अरे मुर्गा कैसे खेबो करो रे कक्का कैसे लड़ हने करियाओ कहां चला वहां पे घरे बतावत तू काला अगर नाया के चल के दिन किरकिरी खराब कर जा उनके जा घर जा देख दे में टच मत करना ठीक बा अरे वो मुर्गा अपन खम खिए त हमर दादा का दोस्त लन हमरो दोस्त भइलन घर पे काम धंधा ना बा हमरा नाना के लिए आ नया साल में कितना अच्छा पार्क सजेलिए कितना अच्छा तू आग लग जो जो हम लोग घर जो आग लग जाए ना तो नाचे के बाद तू ना चल करे तो तू जा घर जा जा करे आज हमरा घर पे नहीं आई है हम कहा देते जान तारा घर के जाले हम बन काका के हमर दोस्ती बजा जा जान काका के घर नहीं है जान त नया साल मनावे लगम जा घर तो देखत कथी बारू अब नहीं जा का भाई अब जा घर जा कितना अच्छा नाचा त लिया खराब कर देली जा उनके जा हां सवेरे सवेरे जाके डांस कर दे तो बोल के बिल खा देला पता चले कि मुर्गा केने बनैले बा जाके बोल बाल के चल आई कहत आवे बुरो बतावे मैं बताई हां उनका पता नहीं कि एक लाठी मारो स्विच अप हो जाएंगे आज चल गई कल चल अपने ना आइल हमरा के बुला दे हां आ जावे तो मारे में एक लाठी के स्विच अप हो जाई एक लाठी काका
हां का चल हमरा घर मुर्गा बनल बा। हां ए जा नतिनिया फिर बोल लागी आई त अरे तार नतिनिया हमरे झगड़ा कइले चल हमरा घर लेग पीस दे मुर्गा के चलो देख पीछे देबा लेग पीस चले के। हां और नया साल चलो दारू बा चलो दारू बा हां हां अइबन रउआ खा के आए हम। सोचो के हां चल चला बतानी आव व्यवस्था कइले बनी और ए डीजे बा डीजे हां आव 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 जल्दी में ये लुका के ये खाली चला बतानी जाई का रे फिर बोली जाके त छोड़ा जाए देखल जा चले जा चलो